पार्टनर तोर जन्मदिन कहिया? अरे हाँ जन्मदिन ना वाला पार्टनर। काहे रे डाउनलोड भइल लिखा? अरे हमार जन्मदिन रात के हमार जन्म भइल रहे ना, वैसे जन्मदिन रात के मनावे। बाहर कमरा को मुहा था रे भाई। साला इतना मेहनत हम गांव को लेकर पकड़ रहती स्टार बन कर रहती हम बिहार में रह कर भाई कैसे पढ़ा लिखा आदमी पर भाई कंप्यूटर चला वाला आदमी पागल को दिया एगो डायलॉग 10 बार समझाओ तनी भाई। ए भाई डायलॉग बा कि भाई तोर जन्मदिन कहिया तो हमार जन्मदिन ना आवेला यानी न कर जाए एकदम न कर जाएगा भाई। तो हमार जन्मदिन ना आवेला काहे रे डाउनलोड भइल लिखा ना रे हम रात के पैदा भइल नी नु ओइसे हमार जन्म रात आवेला। जन्मदिन ना आवेला जन्म रात आवेला। समझ गए अब के ना बोल तो पीटम भाई। चलो भाई तो वीडियो चल रहा वही पे। सुखाड़ी तोर जन्मदिन कहिया? हमार जन्मदिन ना मनावल जाला। काहे रे डाउनलोड भइल लिखा ना हम रात के नु एथी भइलनी पैदा भइलनी वही से ना मनावल जाला जन्मदिन। कोई करला जन्म रात मनावल जाला यार कैसे समझाई तरह को। सुखाड़ी तोर जन्मदिन कहिया? हमार जन्मदिन ना मनावल जाला। काहे रे डाउनलोड भइल लिखा ना हमार जन्मदिन रात के पैदाइश भइल वही से ना मनावल जाला। रात के पैदा भइल नहीं तो जन्म रात मनावल जाला। हम पूछता नहीं सुगाड़ी तोर जन्मदिन कहिया तो हमार जन्मदिन ना मनावल जाला ठीक बा। ओकरा बाद दूसर का बात कि काहे रे जो डाउनलोड भइल लिखा ये जगह पर चौके के बा तारा ओकरा बाद तारा बोले के बा ना रे हम रात के पैदा भइल रही वही से हमार जन्म रात मनावल जाला ठीक बा। ना रे हम रात के पैदा भइल वही से हमार जन्म रात मनावल। हाँ एक मिनट साइलेंट साइलेंट। हम रात के पैदा भइल वही से जन्म रात मनावल भाई। सुखाड़ी तोर जन्मदिन कहिया ह? हमार जन्मदिन ना मनावल जाला। काहे रे डाउनलोड भइल लिखा ना रात के हमारे यति पैदाइश भइल वही से जन्म रात कहल जाला वही से ना मनावल जाला। मारो मुझे मारो कोई आके मुझे लाचार के मारो भाई। ए भाई ना मनावल जाला ना कोई करलो हमार जन्मदिन ना होला हमार जन्मदिन ना आवेला तब हम पूछम जे डाउनलोड भइल लिखा जे तो जन्मदिन ना आवेला तो कब ना रे हम रात के पैदा भइल नी नु वही से हमार जन्म रात आवेला। कहल जे तुम लोग हम कहती बाक हमरा भेजवे में लगे घुस हम कहि त का कहि लोग का करबो। इतना दिन से हम पागल ना भइल रही कंबोडिया में आके भेजा था पागल हो जाए। ना ना पागल काहे हो कबो। अरे पागल तो हो सुखाड़ी तोर जन्मदिन कहिया? हमार जन्मदिन ना मनावल जाला। ना आवेला ना आवेला हमार जन्मदिन ना आएला। एक मिनट सुखाड़ी तोर जन्मदिन कहिया? हमार जन्मदिन ना आएला। काहे रे डाउनलोड भइल लिखा काहे से कि हम रात में पैदा भइल रहनी वही से जन्म रात मनावल जाला। पार्टनर तोर जन्मदिन कहिया आवेला? हमार जन्मदिन ना आवेला। काहे रे डाउनलोड भइल लिखा ना रे भाई जान तो रे हमार जन्म रात आवेला जन्मदिन ना आवेला। रात के पैदा भइल रही हमार जन्म रात आवेला। अब तू पूछ भाई अब हम बोले मुझे बात ठीक बा। हाँ ना घुमा फोकस होने रही लेकिन ताके कोने नहीं के ठीक बा। तू पूछियो दूसर का बात तारा ही बोले के बा काहे रे डाउनलोड भइल लिखा ठीक बा। पहिल का बात का बोले के बा ए पार्टनर तोर जन्मदिन कहिया ह? हां ठीक बा। ओकरा बाद हम कह हमार जन्मदिन ना आवेला तो तारा का काहे रे डाउनलोड भइल लिखा
तो हम चौक पे ओकर बाद हम अपन लास्ट वाला जब बात बोलम नु तो लास्ट में तू चौक पर जब हम कहम नु हम रात के पैदा होए रहे नु इसे हमार जन्म रात आवेला तब ए पर तू चौक जीबो ठीक बा। ए पार्टनर तोर जन्मदिन ना आवेला का? अरे रो रो ये बोझड़ी वाला पागल कर दिया था होता साला एक्टिंग सिखाओ के चक्कर में हम पागल हो जाएंगे भाइयों। जन्मदिन ना आवेला का जब पूछे के बाद कि जन्मदिन कहिया हो तो जन्मदिन ना आवेला का अरे वो जो गोइया ठीक लगी जगैया में प्रॉब्लम बा तो हम एने बैठा तनी तो नहीं एने आके बैठा लोगी यार बैठा सदाम लास्ट टाइम बैठा वीडियो चालू बा। ए पार्टनर तोर जन्मदिन ना आवेला का? जन्मदिन कहिया हो बस ये तो कहबा। हाँ। ए पार्टनर तोर जन्मदिन कहिया हो? हाँ ए तो कहबो ना। हाँ, ठीक ओकरा बाद पूछे तू कहबा के हमार जन्मदिन ना आवेला डाउनलोड भरल का? ऐदल पूछे बा अरे आवत कैमरा हैं? एगो डाउनलोड भरली का डाउनलोड भरली का एगो- कुछ होके हूं गई हाँ, ठीक बा हाँ। ओकरा बाद हम बोलेम हाँ। तब लास्ट में तारा चौके के ठीक बा बोलो चालू कैमरा चालू बा। चालू बा बोलो। ए पार्टनर तोर जन्मदिन कहिया हो? हमार जन्मदिन ना आवेला डाउनलोड भरल का? नारी हम रात के पैदा भइल नु ओइसे हमार जन्म रात आवेला।